I am the owner of this garage. ए, काम धंधा अच्छे से करो, बता रहा हूँ। I am the owner of this garage. सब साले यहाँ कामचोर, कोई काम ढंग से नहीं करते। हाँ, गाड़ी वाड़ी बनाना है भाई साहब, हैं? जाके ना उसको बोल देना, ठीक है? छोटू को, बना देगा। I am the owner of this garage, ठीक है? हाँ, ठीक, कुछ दिक्कत है बताना मेरे को। नहीं, नहीं, नो टॉक टू मी। अरे, अरे, पगला कोन यार, अपन आप ला गैरेज के मालिक बोलथे। अरे, बहुत लंबा कहानी है भांचा ओखर। ले न बता ना यार, वइसने दिन भर खाली हूँ आज मैं। टूरी चक्कर रिहिस एखर, अउ सपना नाम के टूरी रिहिस, अइसे सपना देखिस कि पूछ मत कि अभी तक उठेच नहीं पाए ओखर चक्कर में। अच्छा, टूरी चक्कर हे। अब सुन तैं ओखर बारे में, पूरा कहानी बतात हूँ। ले बता। का करना है सर? अरे गाड़ी खराब हो गे रिहिस यार, बंद हो गे रिहिस गाड़ी हा। ए, धर तो, कइसे लगाथे एला? तो मैकेनिक हस ना भाई? अरे पूरा प्रो मैकेनिक हरों गा। लगाए नहीं आय तोला? अरे तैं बना लेबे न भाई पक्का? हाँ, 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 ये कते लगाथे, लगा ना। ए यार, का आदमी हस। अरे पूरा सिस्टम अलग हे एकर लगथे। ए भाई, तैं मैकेनिक हस ना? बनाथों ना भाई, अभी दू तीन मालिक ला बुला के ले चल। साले। अरे यार, वो नेता के गाड़ी ल पहिली बनाओ ना यार, तुमन कइसने करत हो? वो का कहत रहिस तोला? अरे कुछ नहीं, वो हालचाल पूछत रहिस मोर, कइसे हस अइसे। सुन ना, हालचाल ला सब समझथों मैं, हाँ। पूरा स्टाफ परेशान हे तोर ले, अउ कस्टमर ला अलग भगा देत हस तैं। आखिरी वार्निंग में बतात हूँ तोला ना, सीधा बाहर होबे। सीख जाओ, सीख जाओ। जल्दी सीख जा। भांचा, 10 नंबर पाना तो। हाँ, ए ले बे। चल ना, चाय वाय पी के आबो भाई। अभी खिसाइस ना तोर ऊपर। अरे चल ना, 2 मिनट लगही बस। नहीं, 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 काम कर, जा तो। अरे चल, चल, चल। अरे नहीं। ले न चाय ल पी न यार। शक्कर कम हे? नहीं यार, मैं आदत में साले बुलेट वाला मन से परेशान हूँ। कइसे, का हो गे? अरे जब देखो तब धक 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 धक, घर जाबे धक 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 धक, फटाका फोड़थे ये दी, खाली साले मन गली मन ला गुंजा देथे यार, एकदम ना नफरत हो गे मोला ओकर मन से, नफरत। मोला बहुत ज्यादा नफरत हो मन ले, एकदम धक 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 बजात निकलथे फटाका फोड़त, अइसे लगथे कहीं खींच के मार। गोरी तोर चेहरा मा का जादू रे, बइहा मोला बनाए रे। मोहनी का तैं अइसे डारे ना, चेहरा मोर भुला गेंव रे। तोर संग प्यार हो गे यार। बहुत परेशान हे यार महूँ, अइसे लगथे कि बीच सड़क में खड़े होके मारों ओमन ला। चुप हे, हर बुलेट वाला मन ओसन नहीं होय भाई, कुछ मन अच्छा भी होथे। माँ कसम भाई, तैं टेटकल भी जल्दी रंग बदलथस यार, अब्बिस तैं बकत रहेस, अब्बिस तैं ओकर वो करत हस। अरे नहीं भाई, अइसन बात नहीं हे, सुन ना। हाँ। मोला लड़की से मया हो गे रे। कोन लड़की? अरे अभी जो बुलेट में गिस भाई, मस्त एकदम मोला देख के स्माइल करिस हे, पता हे? का बात कर? हाँ। अबे सुन ना, तैं कहाँ, वो कहाँ, औकात ले बाहर हे तो मत देख। अबे सुन, प्यार बेटा औकात नहीं देखे, दिल से दिल के रिश्ता होथे प्यार ह, समझे ना? चल मैं बतात हूँ, मोर कन एक ठन मस्त प्लान हे ओकर से बात करे बर। नहीं, तोर साथ नहीं जाऊँ मैं। अबे प्लान तो मस्त हे बे, चल, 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 चल। बे, वो दे ओकर गाड़ी बे। हाँ, हाँ, हाँ। ओकरे हरे। हाँ, हाँ, ओकरे हरे, चल, चल। एकर प्लग ला निकाल देथों, तहन चालू ही नहीं होय गाड़ी। अबे मत कर बे, मत कर बे। हेलो। हाँ, अच्छा, हमला गाड़ी खराब हो गे का? तोला कैसे पता? अरे मतलब अब अइसन थोड़ी न बुलाबे भाई, हमला गाड़ी खराब होही तभे बुलाबे ना। अरे ऐसे ठीक करके देथों, देख ऐसे। अरे हाव, ते तो एकदम सही में बना देस। अरे एखर काम ही वही हरे, मैकेनिक हरे, मैकेनिक हे। अरे मैकेनिकल इंजीनियर हरों मैं, मैकेनिकल इंजीनियर, समझे? Andrew Simon mechanical engineering Australia से पढ़े हों। Andrew Simon? हाँ। वो तो क्रिकेटर हरे। अरे अब क्रिकेटर का हे, ओकर धंधा पानी बंद हो गे, त अब कॉलेज खोले हे ना ऑस्ट्रेलिया में। अरे तोला ओकर से का लेना देना भाई, गाड़ी बन गे ना। अगर एकर दिल में कुछ होही ना, तो मोला मुड़ के देखही। मया हे बादशाह। अतेक सज धज के कहाँ जात हस बे? प्रपोज करे बर जात हूँ बे ओला। अबे एक दिन में लड़की नहीं पट जाए। अबे मोला देख के हंसे रिहिस, अउ हंसिस मतलब फंसिस। ऐसे कुछ नहीं है भाई, मत। अबे ते चुप बे साले, पिक्चर विक्चर देखे कर। चलो ठीक है, मैं बाद में कॉल करती हूँ। हेलो। मैं तोर से कुछ कहना चाहत रहे हूँ, हालांकि ये थोड़ा से जल्दबाजी होही, लेकिन मैं तोला काली ले देखे हूँ ना, तो एकदम मोला तोर से मया हो गे। अतना जल्दी कैसे मया हो गे? अरे, मैं जल्दी वाला का हे? अब मैं देख, तोला दो-चार दिन फॉलो करते हूँ, ओकर बाद तोला इंस्टा में रिक्वेस्ट भेजते हूँ, फिर बातचीत होतिस, त आखिर मतलब का होतिस? सीधा आके मया। तो आके सीधा बोल दो ना भाई, सीधा मया हो गे। मैं वो टाइम पास वाला काम नहीं करूँ मैं। सुन ना, ये सब कुछ नहीं होतिस, फिर भी मैं तोर फीलिंग के रिस्पेक्ट करत हूँ, पर ये सब कुछ नहीं हो सकता। मैं तो जानत रहे हूँ तोर यही डायलॉग होने वाला है। गरीब हों ना, एकरे कारण मोर प्यार ला ठुकराथस। देखबे, एक दिन इतना बड़े आदमी बनहूँ, ते मोर चौखट में आबे, मोर कन अपन प्यार के भीख मांगे बर, समझे ना? अरे, मोला कुछ नहीं सुनना है, समझे ना? अरे, ठुकरा के मोर प्यार वाला गाना बजा रे। अपनी खुदगर्जी का अब अंजाम देखेगी। ठुकरा के मेरा प्यार, मेरा इंतकाम देखेगी। बे, काली प्रपोज करे बर गे रहेस का बे? तबे। कैसे बड़े बड़े बात करत रहेस? अबे, पिक्चर उच्चर बोलथों, एकरे कारण देखे कर, समझे ना? अबे, पिक्चर और रियल लाइफ में ना बहुत जमीन आसमान के अंतर है, समझेस? अबे भोकवा, एकरे सेती बोलथों, बने पिक्चर उच्चर देख। अबे, का हे देख। वो देखे पिक्चर। हाँ, सुन, ऐसे होथे, लड़की मन ला थोड़ा इमोशनल वाला दे ल पड़थे, तब तो गहराई तक, दिल तक लगथे बे बात हा, समझे? ओ देख, काली के नतीजा। हाँ यार, एकर बात तो एकदम सही होथे, पिक्चर स्टाइल वाला। ठुकरा के मेरा प्यार, मेरा इंतकाम देख। हाँ, कैसे आ गेस ना एक ही दिन में, हैं? का बोले रहे हूँ मैं, हैं? एक दिन बड़े आदमी बनहूँ ना, एक ही दिन में बन गया। देख, इतना बड़े गैराज के मैं मालिक हूँ आज। लेकिन ते मोला काली मोर गरीबी के कारण छोड़े रहे ना, मैं नहीं अपना सकूँ तोर मया ला। सुन ना, मोर बात ला तो सुन। नहीं, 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 कुछ बात नहीं सुनों मैं तोर, कुछ बात नहीं सुनों मैं। फिर ते एमे टाइम पास करत हस? जाके अपन काम धंधा कर ना यार, लास्ट वार्निंग चलत तोर, भूल गेस का? अरे, ये है ना पगला है, एक लड़की ला धोखा दे दे, तब ले अपन आप ला गैरेज के मालिक समझथे, और हमू मन एला अइसने समझ लेथन मालिक टाइप से, बुरा मत लगे बेचारा ला, अइसन बात है। लेकिन मैं तोर प्यार ला नहीं अपना सकूं, काबर कि ते मोर पैसा ला देख के आत हस, है ना? अरे ओ, ठुकरा के मेरा प्यार वाले, मोर बात ला सुन पहले। अरे मैं तो जानत रहे हूँ, चल कोई बात नहीं, मैं मान लेथों ते मोर से बहुत मया करथस। I love you too. अरे रुक, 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 पहली मोर बात ला तो सुन के जा। ओ दिन भी तेहा बात ला नहीं सुने रेस, आज भी नहीं सुनत हस। अच्छा चल सुन लेथों, अब तो मोर कना टाइम ही टाइम है। हाँ तो सुन, ओ दिन मैं तोला ए बतात रहे हों कि मोर सगाई हा फिक्स हो गे है और ये मोर मंगेतर है और ये ओकर गराज और मैं गराज के मालकिन। अच्छा, तो ये कहानी रहिस हे। हाँ। मजा आ गे सुन के यार। Hey, go back to your work. साले कामचोर, I am the owner of this garage. Yes sir. जा काम करो अपना। Yes sir. सब साले कामचोर यहाँ। अगर वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट कर देना। I am the owner of this garage.